के अंगना उवे हे विकास के चंदा। नहावत हे गंगा। मोरे गंवई गाँव गा। नहावत हे गंगा। मोरे गंवई गाँव गा। नहावत हे गंगा। माड़ी बुड़ऊ चिखला गे, सड़क होगे गाँव गाँव। माड़ी बुड़ऊ चिखला गे, सड़क होगे गाँव गाँव। माड़ी बुड़ऊ चिखला गे, सड़क होगे गाँव गाँव। माड़ी बुड़ऊ चिखला होगे, सड़क होगे गाँव गाँव। ठाँव ठाँव खना गे बोरिंग, बिसर गे राँव राँव। ठाँव ठाँव खना गे बोरिंग, बिसर गे राँव राँव। ठाँव ठाँव खना गे बोरिंग, बिसर गे राँव राँव। ठाँव ठाँव खना गे बोरिंग, बिसर गे राँव राँव। बुढ़वा डोकरा पढ़त हे, बुढ़वा डोकरा पढ़त हे अनार ले अंगा। नहावत गंगा। मोरी गंवई गाँव गा। नहावत गंगा। मोरी गंवई गाँव गा। नहावत गंगा। बहिनी हो, स्वास्थ्य हमर सबले बड़े पूंजी आय, अउ जब हम स्वस्थ रहिथन, तभे हम खुश रहि पाथन, सकारात्मक रहिथन। अउ स्वस्थ रहे बर हमला का का के जरूरत पड़थे, आज जानबो क्रम डॉक्टर के सलाह म। खून के कमी, ओकर कारण अउ उपचार। डॉक्टर सीमा शुक्ला ले कुमुदनी पांडे के गोठ बात। डॉक्टर के सलाह क्रम म आज हमर भेंट होए हे डॉक्टर श्रीमती सीमा शुक्ला जी ले। तो डॉक्टर बहन जी, आप ला राम राम। राम राम। जब डॉक्टर मिलथो, तइसे लगथे जतका बीमारी हे ओखर बारे में बढ़िया विस्तार ले पूछ लेथेन, तेखर ले उपचार कर लेतेन, है नी? अउ बरसात के दिन म बीमारी हारी कइसनो कमी नी रहय। भई सुत के उठथन, तहाँ ले अइसे लगथे आज हाथ पिरात, आज गोड़ पिरात, कभू बुखार लगथे। हाँ। तो ये जौन सिटिर सिटिर करत रहिथन हम बहिनी मन, हाँ। एखर प्रमुख कारण का हे? बहिनी मन के सिटिर सिटिर करे के तो प्रमुख कारण हे बहिनी खून के कमी होना। तो खून के कमी के कारण का हे भाई? खून के कमी के सबले प्रमुख कारण हे बहिनी मन के घर परिवार के जिम्मेदारी ला निभाए के फेर म अपन स्वास्थ्य के महत्व ला कम आंकना, ओखर पर ध्यान नहीं देना अउ बाँचे खोचे खाना म ही संतोष करे के आदत। जबकि नारी ही घर परिवार के धुरी होथे, जब वो ह स्वस्थ रही, तभे तो अपन जम्मो घर परिवार के मनखे मन के बने स्वास्थ्य पर ध्यान दे पाही, हाँ। अउ जम्मो प्रकार के जिम्मेवारी ला पूरा कर पाही। ए चीज ला हमन भुला देथन। बिल्कुल सही कहे। फिर दूसर प्रमुख कारण हे गुणवत्ता युक्त पोषक आहार ला ले बर जागरूक नहीं होना। अच्छा। प्रोटीन, विटामिन, आयरन युक्त अउ हरा पत्तेदार साग सब्जी ला रोजमर्रा के खान पान म उपयोग नहीं करना, अउ खाना पकाए के गलत तरीका के प्रयोग से घलक भोजन में मौजूद पोषक तत्व ह समाप्त हो जथे, ओखर वजह से भी हमन ला खून के कमी होथे। माने ये चीज समझ में आथे कि जोन हम बहिनी मन म खून के कमी होथे, एखर सबले बड़े कारण हमर अपन प्रति जागरूक नहीं होना या हमर, हाँ। रांधे गढ़े के तरीका में, बिल्कुल। लापरवाही होना, बिल्कुल, है ना? ठीक है। तो भाई सही ढंग ले रांधना गढ़ना चाहिए और सबले बड़े बात अपन आप ला एक महत्तम के सदस्य समझना, बिल्कुल। है ना, घर परिवार में। बिल्कुल। फिर ये बात ये बताओ कि अउ कौन कौन सा कारण हे जेखर ले खून के कमी हो सकत हे, त बने विस्तार ले बताते वेला। बिल्कुल। अउ कारण होथे बहिनी, भोजन में प्रोटीन, विटामिन B12, folic acid और विटामिन C के कमी हो जाना। खट्टा मिर्च मसालेदार भोजन के ज्यादा प्रयोग करना, देह म बाहर या भीतर कोनो भी प्रकार से अधिक मात्रा में रक्तस्राव होना, जैसे चोट लगे से या मसूड़ा के खराबी के लंबा समय तक चले से मसूड़ा से लगातार रक्तस्राव होना, हाँ। पेट के छाला से रक्तस्राव होना, अच्छा। बवासीर के मस्सा मन से ज्यादा रक्तस्राव हो जाना, बहिनी मन ला अत्यधिक व अनियमित मासिक स्राव से या बच्चादानी म कोनो प्रकार के संक्रमण होए ले, ट्यूमर या गांठ होए ले, लगातार बुखार आना या हृदय रोग, ए सब ले खून के कमी हो सकथे। फेर वंशानुगत बीमारी जैसे थैलेसीमिया और सिकल सेल एनीमिया से, संक्रमण अउ सूजन वाले बीमारी जइसे किडनी अउ लिवर के फेल हो जाना, कैंसर रोग, ग्रहणी, त्रिदोषज पांडु, ल्यूकेमिया होना या लिम्फोमा होना, या पाचक रस ठीक से नइ बने से आंत में संक्रमण संबंधी कोनो बीमारी, जइसे आंव, कृमि, अल्सरेटिव कोलाइटिस होना, आंत में टीबी हो जाना, आमाशय या कोलन के कैंसर होना, गर्भाशय कैंसर, अच्छा पुष्टई आहार लेके बावजूद पाचन तंत्र द्वारा आयरन के पाचन अउ अवशोषण में कमी या गड़बड़ी होए से, कुछ विशेष प्रकार के औषधि के लगातार सेवन से या दर्द निवारक गोली के ज्यादा समय तक ले से घलोक खून कम हो सकथे। हाँ, माने थोड़िक थोड़िक देर में जइसे थोड़िक पिराइस हम झट ले गोली खा लेथन, त ये सोच हमर गलत हे, है ना? बिल्कुल गलत हे। दर्द निवारक गोली या कोनो भी प्रकार के गोली हो, बिना डॉक्टर के दवाई के तो नइच खाना चाहिए। बिल्कुल नहीं लेना चाहिए। फेर बात ये बताओ कि अतेक अकन बीमारी होथे खून के कमी होए ले, तो हम कइसे जानबो कि हमर शरीर म खून के कमी हे कहिके? हाँ, एकर जानकारी बर हमन ला खून के जांच कराना चाहिए। ओमा प्रमुख जांच होथे हीमोग्लोबिन के मात्रा के जांच कराना अउ आरबीसी के मात्रा के जानकारी लेना। अच्छा, हाँ। है न, हीमोग्लोबिन यदि 14 ग्राम के आसपास हे, मतलब खून में हीमोग्लोबिन की मात्रा बराबर हे अउ आरबीसी के मात्रा भी यदि सही हे, तब हमन ये जानथन कि खून के कमी नहीं होए हे, बराबर हे। अउ यदि निश्चित मात्रा से कमी दिखाथे आरबीसी में, हीमोग्लोबिन में, तो खून के कमी के पता चलथे। अच्छा, तो जइसन कि ये तो आप खून जांच के बात कराए, तो ओखर बाद शरीर में अउ कौन सा लक्षण आथे जेखर ले हमला पता चले कि हमर शरीर में खून ह कमती हे कहिके? बिल्कुल। खासकर महिला मन के तो, जइसे कि पहिली भी मैं बताए हंव, अनियमित मासिक, जेमा बहुत ज्यादा रक्तस्राव होना, बच्चादानी में संक्रमण होके सूजन हो जाना, ट्यूमर या गांठ हो जाना, महिला मन म खून के कमी के कारण प्रमुख रूप से होथे। अउ वइसे तो गर्भावस्था में अउ स्तनपान कराए के समय घलोक स्वाभाविक रूप से खून के कमी हो जथे। फेर सबले प्रमुख कारण हे परिवार नियोजन के साधन ला नइ अपनाना। बिल्कुल। बार बार गर्भधारण अउ गर्भपात के होना, जबकि बहुत छोट किन उपाय अउ सावधानी से ए समस्या से बहुत आसानी से बचे जा सकथे। अच्छा, तो कौन सा उपाय होही? वो उपाय हे बहिनी, परिवार नियोजन के साधन ला अपनाना। अच्छा। अउ यहू बता दंव कि परिवार नियोजन के कोनो भी साधन ला अपनाए से स्त्री या पुरुष दुनों के स्वास्थ्य के ऊपर कोई विपरीत प्रभाव नहीं पड़े। एक अउ प्रमुख कारण हे, वो हे माटी खाना। माटी खाना, हाँ, कतको झन के आदत रहिथे ना, जइसे गर्भावस्था में हम देखथन कि कोनो चाक देखे तो उही ल खा दिही या माटीच ला खाथे, तो एकर का कारण हे? हाँ, गर्भावस्था में ज्यादा करके बहिनी मन के रुचि बदल जथे, तेकर कारण ओमन पेंसिल, चाक, मिट्टी, चूना जइसे चीज ला बहुत चाव से खाथे। अउ छोटे लइका मन घलक माटी गोटी खाथे। हाँ। है ना? अउ माटी में कई प्रकार के कृमि के अंडा या रोगकारी सूक्ष्म जीवाणु अउ हानिकारक रसायन रहिथे, हाँ। जेखर पेट म पहुंचे ले पाचन तंत्र संबंधी कई ठन बीमारी अउ खून के कमी हो जथे। तो जइसन के एकर अउ लक्षण कौन सा होही शरीर म? हाँ, खून के कमी के लक्षण में ज्यादातर भूख नहीं लगना, भोजन में अरुचि होना, दुबलापन, कमजोरी, चमड़ी अउ आंख के फीकापन, शरीर के कांतिहीन दिखाई देना, त्वचा में रूखापन, धड़कन तेज महसूस होना, थोड़ के मेहनत करे के काम करे ले ही थकान हो जाना अउ सांस फूलना, तेज आवाज अउ हल्ला गुल्ला से चिड़चिड़ापन होना, कमर में सुन्न जइसे महसूस होना, रोग प्रतिरोधक क्षमता में कमी होए ले आए दिन फिसिर फिसिर कोनो भी बीमारी के जल्दी धर लेना। हाँ, तो यही हमर बात के जो पहली प्रश्न करे रहेन तेकर जवाब। हो ना? तो भाई, अतेक अकन लक्षण तो आप मन बताए। हाँ। अब अगर उपचार घलो बता देतेव तो अउ अच्छा लगतिस कहो, तो उपचार का होही एकर? उपचार बर रोग के लक्षण के संगे संग कारण ला दूर करे के पहली प्रयास करे जाथे। हाँ, ठीक। अब इलाज में ये जन कारण हे कि स्वास्थ्य पर ध्यान नहीं देना, पौष्टिक आहार नहीं लेना, ये मन ला दूर करे जाथे, ओकर कोशिश करना चाहिए। फिर शरीर म रक्त निर्माण के गति ला बढ़ाए खातिर अउ ये काम म बाधा पहुंचाने वाला दूषित तत्व के बाहिर निकाले बर पहली पेट के सफाई करे जाथे। हाँ। इलाज म एखर बर दूध, घी या गरम पानी संग हर्रा के चूर्ण, त्रिफला चूर्ण या गोमूत्र हरितकी 3 से 5 ग्राम के मात्रा में या आरकबदादी काढ़ा 40 ml के मात्रा में रात के एक बार दिए जाथे। फिर कोष्ठ शुद्धि होए के बाद में रक्तवर्धक दवाई जैसे लौह भस्म, मंडूर भस्म, नवायस लौह, मंडूर वटक, ताप्यादि लौह, स्वर्णमाक्षिक भस्म, पंचामृत लौह, विडंगादि लौह, लोहासव, दशमूलारिष्ट, फलासव, द्राक्षासव, कुमार्यासव, महातिक्त घृत, त्रिफला घृत, आमलकी रसायन, हाँ। त्रिफला चूर्ण आदि के प्रयोग करवाए जाथे। आप मन दवाई तो बहुत अकन बताए, फेर अइसे होथे कि हमर गाँव गँवई में कतकोन बेर ये सब दवा नइ मिल पाए, त थोरिक आसान घरेलू इलाज बता देतेव, जेखर ले काम हमर आसान हो जातिस। बिल्कुल, बिल्कुल। थोरकिन खान पान म बदलाव करके ये रोग ल बहुत आसानी से ठीक किया जा सकथे। रोजमर्रा के खान पान म हरा पत्तेदार साग भाजी जइसे पालक, अभी जब हरा पत्तेदार साग भाजी कहत हो, तो बरसात में ते सब साग भाजी ला आपे मन मना करथो ना, तो अभी तो नइ ले पाबो बोलो। हाँ, बरसात में भले झन लेवय, बरसात के अलावा अन्य मौसम में ले सकथे। अभी ओखर अलावा हरा धनिया हे, पत्ता गोभी हे, लौकी के साग हे, मुनगा, टमाटर, प्याज, मटर, सेमी, खीरा हे, शलजम हे, चुकंदर अउ गाजर के उपयोग ला सब्जी अउ सलाद के रूप में करय। हाँ। या जम्मो प्रकार के सब्जी ला थोर-थोर मिला के उबाल के सूप के रूप में प्रयोग करे ले बहुत जल्दी खून के बढ़ोतरी होथे। या अउ कोनो भी प्रकार के मौसमी फल जेन अभी आसानी से उपलब्ध होवय, हाँ, हाँ। जइसे अनार, सेब, संतरा, मौसम्बी, अंगूर, एखर प्रयोग ला करना चाही। अउ जइसन के हमर गांव में बारी बखरी में जइसन के मौसमी फल फलहरी जोन सहजता ले मिल सकत हे, उहू तो खून बढ़ाए में सहायक होत होही का? बिल्कुल सहायक होथे बहिनी। हर प्रकार के मौसमी फल फलहारी ला प्रयोग करना चाही, ओमा बहुत आसानी से खून बढ़ाए जा सकथे। तो ए भाई, आप तो अतेक अच्छा बात बताए कि खून के कमी ला दुरिहा रख के हम बहिनी मन आए दिन के होवइया छोटे-छोटे समस्या ले बड़ जल्दी मुक्त हो सकत हन। फेर अउ कोई विशेष सावधानी बताना चाहो का बहिनी मन ला? हाँ बहिनी, पहली तो ये कि कोई भी साग सब्जी ला एकदम बारीक-बारीक काट के जादा पानी म बहुत देर तक नहीं पकाना चाहिए। एखर से पोषक तत्व मन ह समाप्त हो जथे। एखर बजाय बड़े-बड़े टुकड़ा करके आवश्यकता अनुसार पानी मिला के कुकर में उबाले जाए तो पौष्टिकता ला बचाए जा सकथे। निचट खार होत ले साग ला सेकना नहीं चाहिए। अउ चाउर धोए ले दूसर तीसर पानी के जेन चरोहन निकलथे, ओला दाल चुरोए बर या सब्जी बनाए बर उपयोग करना चाहिए। हाँ, हाँ। जम्मो सब्जी अउ फल के छिलका म घलोक बहुत प्रोटीन, विटामिन, लवण रथे, जेला अच्छा स्वाद के खातिर हमन छिल के फेंक देथन। तो कम से कम खाए योग्य सब्जी अउ फल जइसे परवल हे, लौकी हे, कुमड़ा, आलू, खीरा, करेला, सेब, येला तो सब्जी छिलका सहित ही खाना चाहिए। हाँ, ते तो आप बहुत अच्छा बात बताए कि हम खान पान में सावधानी रख के खून के कमी ले बांच सकत हन अउ ओखर ले होवइया रोग ले घलो बड़ अच्छा ढंग ले बांच के अपन शरीर ला स्वस्थ रख सकत हन। तो डॉक्टर सीमा शुक्ला जी, आज आप मन हमर बीच आए अउ अतेक अच्छा विस्तार ले जानकारी बताए, एखर बर आप मन ला बहुत बहुत धन्यवाद। बहिनी हो, अभी आप मन सुनत रहेव डॉक्टर के सलाह म खून के कमी, ओकर कारण अउ उपचार, अउ जानकारी देवत रहिस डॉक्टर सीमा शुक्ला। बहिनी हो, हम महिला मन अपन खान पान म ध्यान नइ देवन अउ खून के कमी के शिकार हो जथन, त डॉक्टर के अतेक सुग्घर सुग्घर जानकारी ला जरूर अमल में लानहू अउ अपन संग अपन परिवार के तको ध्यान राखहू। अउ एकरे संग ये गीत के तको आनंद लेवन, जउन ला अपन स्वर म सजा के लाने हे मदन मेहर अउ ओकर संगवारी। मोर गाँव के संगसी कोलकी मोला गुंजन लागे ना। मोर गाँव के संगसी कोलकी मोला गुंजन लागे ना। मोर गाँव के संगसी कोलकी मोला गुंजन लागे ना। मोर गाँव के संगसी कोलकी मोला गुंजन लागे ना। उज्जर उज्जर घर कुरिया वृंदावन लागे ना। मोर गाँव के संगसी कोलकी मोला गुंजन लागे ना। मोर गाँव के संगसी कोलकी मोला गुंजन लागे ना। बड़े फजर गोरवाला ढिला गे गरवा गाय के बरदी। बड़े फजर गोरवाला ढिला गे गरवा गाय के बरदी। बड़े फजर गोरवाला ढिला गे गरवा गाय के बरदी। बड़े फजर गोरवाला ढिला गे गरवा गाय के बरदी। मटकत आवत हावे पहाटनिन मुड़ मा बोहे मरकी। झन बाजे ना। मोर गाँव के संगसी कोलकी मोला गुंजन लागे ना। मोर गाँव के संगसी कोलकी मोला गुंजन लागे ना। मोला गुंजन लागे ना, मोला गुंजन लागे ना। मोर गाँव के संगसी कोलकी मोला गुंजन लागे ना। मोर गाँव के संगसी कोलकी मोला गुंजन लागे ना। फुदुक फुदुक मोर धौरा बछरू अपने अपन मेछरावत हावे। फुदुक फुदुक मोर धौरा बछरू अपने अपन मेछरावत हावे। फुदुक फुदुक मोर धौरा बछरू अपने अपन मेछरावत हावे। फुदुक फुदुक मोर धौरा बछरू अपने अपन मेछरावत हावे। कुमरी कमरा ओढ़े टेपालू अलगोजवा ला बजावत हावे। कुमरी कमरा ओढ़े टेपालू अलगोजवा ला बजावत हावे। खैर खजार के आमा बगैचा मधुबन लागे ना। मोर गाँव के संगसी कोलकी मोला गुंजन लागे ना। मोर गाँव के संगसी कोलकी मोला गुंजन लागे ना। मोला गुंजन लागे ना, मोला गुंजन लागे ना। मोर गाँव के संगसी कोलकी मोला गुंजन लागे ना। मोर गाँव के संगसी कोलकी मोला गुंजन लागे ना। कोनो तपत बइठे हे रउनिया, कोनो खेलत हे बांटी। कोनो तपत बइठे हे रउनिया, कोनो खेलत हे बांटी। कोनो तपत बइठे हे रउनिया, कोनो बहिनी हो, आज पारी हे आप मन के मनपसंद कार्यक्रम बहिनी मन के चिट्ठी के। आपो मन एकर अगोरा करत रहेव ना, त देरी नइ करन। अउ सबले पहिली ये बहिनी मन के चिट्ठी आहे ग्राम तेंदूभाटा, मगर रोड, जिला धमतरी ले श्रीमती महेश्वरी निषाद, देविका, नूतन, काव्य निषाद के। ये बहिनी मन लिखे हे, 26 तारीख दिन शनिवार के घर आंगन कार्यक्रम ला हमर मयारू दीदी संगीता वर्मा लेके आए रिहिस अउ बड़ सुग्घर गोठ बात करत कार्यक्रम के शुरुआत करिस, जेन बहुते बढ़िया लागिस अउ जानकारीप्रद रिहिस हे। अउ डॉक्टर के सलाह म कैंसर रोग के बारे म बड़ विस्तार ले जानकारी मिलिस, जउन सब बर बड़ लाभ के रिहिस। अउ बहिनी मन के चिट्ठी कार्यक्रम म बहुत अकन पाती शामिल होइस, जेमा हमर पाती के जवाब पाके हमर मन गदगद होगे। ये दिन के सुग्घर प्रस्तुति बर संगीता दीदी संग डॉक्टर दीदी ला बहुत-बहुत बधाई अउ अंतस ले धन्यवाद दे हे। इही दिन के कार्यक्रम बर यहू बहिनी मन के ईमेल आहे। आर्यनगर कोहका भिलाई ले श्रीमती मोरस जंघेल, गायत्री, शकुन, योगेश्वरी, आरुषि, ओसिका, अंजलि अउ नंदनी जंघेल। अउ यहू बहिनी मन के हे छत्तीसगढ़ हसदा नंबर 2 ले श्रीमती पार्वती साहू, टिकेश्वरी, नागेश्वरी, पायल, लक्ष्मी, गीतांजलि, आकांक्षा साहू के। बहिनी हो, अतेक विस्तार ले सुग्घर अपन विचार ला पाती के माध्यम ले पठोय हो, तेकर बर हमरो मन गदगद होवत हे। बहिनी हो, चिट्ठी तो हरे वो माध्यम, जेन आपके भाव अउ विचार ला बताथे, अउ हमू मन पाती के माध्यम ले ही आप मन संग जुड़े हन। अइसने अपन विचार ला भेजत रहव अउ डॉक्टर के सलाह म कई प्रकार के जानकारी मिलथे। आप मन जरूर कार्यक्रम सुनत रहव अउ जानकारी के लाभ लेवत रहव। आपके बधाई संदेश ला हम झोंकत हन अउ अंतस ले धन्यवाद देवत हन। ये दूसरइया पाती आहे गंडई टिकरीपारा ले श्रीमती कचरी बाई देवांगन, श्रीमती जयश्री कुमारी हिमांशी देवांगन। ये बहिनी मन लिखे हे, 16 तारीख शनिवार के घर आंगन म कार्यक्रम ला लेके आए रिहिस मयारू दीदी संध्या परगनिहा हा, जेन गुरु घासीदास जी के बारे में बतावत कार्यक्रम के शुरुआत करिस। बड़ सुग्घर प्रस्तुति संग पंथी गीत सुर सरिता कार्यक्रम म सुने बर मिलिस, जेन बहुते अच्छा लागिस। बहिनी मन के चिट्ठी, ईमेल तको शामिल होइस। बहुत पसंद आइस। सुघर प्रस्तुति बर संध्या दीदी संग आकाशवाणी रायपुर ला हार्दिक बधाई पठो हे। अउ यही दिन बर यहू बहिनी मन के चिट्ठी आहे। चंगोरा भाठा रायपुर ले हे श्रीमती सत्या देवी टिकरिहा, रेखा, मेघा टिकरिहा, अनामिका सहारे, लता, भुवी, यामिनी, मीना के। बहिनी हो, आप मन हमर कार्यक्रम ला ध्यान से सुनथव अउ हर क्रम के बारे में अतका सुग्घर सुग्घर बात लिखथव, तेकर बर हमन अंतस ले आभारी हन। अइसने अपन मया ला पाती के माध्यम ले बगरावत रहव। आपके विचार के हमला हमेशा अगोरा रहिथे। बहिनी हो, पाती तो अभी अउ हे, फेर ओकर पहिली ये गीत के तको आनंद ले लेथन, जउन ला अपन स्वर म सजा के लाने हे विदुषी ममता चंद्राकर। मया के बंधना हो, तोर मोर नइ छूटे हो। सरी दुनिया चाहे जर जर मर जाए हो, सरी दुनिया, सरी दुनिया चाहे जर जर मर जाए हो, सरी दुनिया। मया के बंधना हो, तोर मोर नइ छूटे हो। सरी दुनिया चाहे जर जर मर जाए हो, सरी दुनिया, सरी दुनिया चाहे जर जर मर जाए हो, सरी दुनिया। चंदा सूरज आवय जावय होय बिहान रात, तीन दिन बाढ़े सिरावे नहीं मया भरे बात। चंदा सूरज आवय जावय होय बिहान रात, तीन दिन बाढ़े सिरावय नहीं मया भरे बात। मया के बंधना हो, तोर मोर नइ छूटे हो। सरी दुनिया चाहे जर जर मर जाए हो, सरी दुनिया, सरी दुनिया चाहे जर जर मर जाए हो, सरी दुनिया। ये पाती आहे देवरी भाटापारा ले शकुन बाई रजक, आशा रजक, सविता, सतरूपा, संतोषी अउ लक्ष्मी रजक के। ये बहिनी मन लिखे हे, 19 दिसंबर के प्रसारित घर आंगन कार्यक्रम ला लेके आए रिहिस दीदी रोशनी राठौर ह, जेन अपन गोठ म धन के सदुपयोग करन, जतका जादा रहे ओतके पाँव फैलावन अउ खर्चा आमदनी के हिसाब ले करन, अइसन सुग्घर बात बतइस। अउ कविता पाठ म कवित्री शोभा मोहन श्रीवास्तव जी के बहुत ही सुग्घर कविता पाठ सुने बर मिलिस। कार्यक्रम के सुग्घर प्रस्तुति बर रोशनी दीदी संग घर आंगन प्रभाग ला गाड़ा गाड़ा बधाई अउ धन्यवाद पठो हे। बहिनी हो, हम तो यही कहिबो, आप मन के पाती अउ ईमेल ला देख के हमर मेहनत साकार होए कस लागथे। हमर कार्यक्रम के सुघरई आपे मन ले हे बहिनी हो। अइसने कार्यक्रम सुनत रहव अउ अपन विचार पठोवत रहव। बहिनी हो, चिट्ठी पढ़त पढ़त मोरो मन म ये भाव जागत रहिस कि आपके अउ हमर बीच चिट्ठी पाठी अउ ईमेल के माध्यम ले जउन रिश्ता बने हे, तेन सदैव बने रहय अउ मजबूती ले ये रिश्ता ला अउ बांध के राखन। ओकरे संग अब मोरो जाए के बेरा होवत हे। अवइया कार्यक्रम म फेर आप मन संग भेंट होही। आप मन स्वस्थ रहव, खुश रहव अउ जिंदगी के मजा लेवत रहव। अउ अपन सखी संगीता ला आज के कार्यक्रम ले देवव विदा अउ लेवव मोर मया ले भरे राम राम।